वर्ष बीत गए कितने, हम राह तुम्हारी निहारे। खड़े हैं पलकें बिछाए भारतवासी ये सारे। वर्ष बीत गए कितने, हम राह तुम्हारी निहारे। खड़े हैं पलकें बिछाए भारतवासी ये सारे। राम नाम अवगुण जो गाए हो, राम नाम अवगुण जो गाए। बैठ्या सै अजमेरा लख दातारी, खाटू के में भीड़ घणी अड़ै आवै दुनिया सारी हो, खाटू के में भीड़। मेरे भी कर्म सवार दे, मेरी खातर भी जानते हैं कि जीते पड़े, मेरी भी इच्छा पूरी कर दे। अभी तो तेरे मंदिर में आऊँ सूं। हे श्याम बाबा, मेरी भी इच्छा पूरी कर दे तू। मन्नै भी बुढ़ापा का सहारा दे दे, तेरे मंदिर में रोज आऊँ सूं। इच्छा पूरी करे भी के ना, कितनी दुखी हो रही सूं मैं। तन्नै भी तो सोच लेनी चाहिए ना। तू तो हरेक का सहारा, सबकी सुणन आला, सब भगतां की सुणे। मैं भी तो भगत सूं ना तेरी, मेरी भी सुण ले। बस बुढ़ापा का सहारा चाहिए, मेरा भी जीवन सुखी हो जाए। बाबा, जय श्री श्याम, जय श्री श्याम, हारे के सहारे की जय हो। गुरु जी, कद इच्छा पूरी करेगा बाबा मेरी? बाबा आपकी सारी इच्छाएं पूरी करेगा। बाबा का गुणगान, शरण में आप आए हो तो आपकी हर इच्छा पूरी होगी। यहाँ पे कोई खाली गया नहीं आज तक तो, और ना कोई खाली जाएगा, आपकी पूरी इच्छा पूरी हो जाएगी। हार ली मैं तो संघर्ष करके जीवन का। बस इतना चाहूँ बाबा, मेरी जल्दी से सुन ले, मेरी सारी इच्छा पूरी कर दे। बहुत दुखी हो ली, हार गई बाबा मैं, हार गई। पर तू तो हारे का सहारा है ना, तू मेरी भी सुन ले। जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम। हाँ। हाँ भाई। हो, ले बाबा, एक चिंता तो मिटी। के चिंता मिट गई? नौकरी वाली। ऑनलाइन फॉर्म कोनी भरया था मैं, लिमिटेड कंपनी का, बेंगलोर की थी वा। अच्छा। उसमें नंबर पड़ गया मेरा, बस जाके फॉर्मेलिटी करनी है इंटरव्यू की, और पक्की सै नौकरी। बेंगलोर? अरे बेटा, बहुत दूर सै वो तो। तो माँ, दूर सै तो के दिक्कत आ गई, बढ़िया सै, अच्छी मोटी तनख्वाह मिलेगी। ना बेटा, इतनी दूर जाण की जरूरत कोनी, अपणा उरै ए किते नौकरी कर ले। अर रही बात, बेबे ब्याहण जोगी हो रही सै। अच्छा माँ, आड़ै कितने हाथ पां मारे थे नौकरी खातर, किते नौकरी मिली मन्नै? अरे दूसरी बात, और किमे करूँ आड़ै खेती बाड़ी, उसमें के पछताओ है? ईब देख ले ना, राम है ना, सूरज दिखाई 4 दिन हो गए और रोज के रोज मींह बरसै है, सारी फसल खराब होगी, सारे जमींदार रोण लाग रहे सैं। देख बेटा, रोण तो लाग रहे सैं, बेरा सै मन्नै, पर नू देख तू, तैं बाहर चल्या जागा, एक टिंगर मेरे, अर छोरी का कोई रिश्ता आले आवेंगे, तो उननै कम से कम मर्द माणस बतलाणा तो चाहिए। तो माँ, इसकी भाभी रही रै, और सबतै बड़ी बात तू रही रै, तेरे होए पर जरूरत के है म्हारी? अरे फिर भी आदमियां की बातां में न्यारी ए बात होया करै सै। न्यू कह देंगे इनका रांड रूढ़ी सै के, तू आड़ै कर ले भाई। के बात माँ, न्यू चाहो के मैं कटोरा लेके भीख मांगू आड़ै, किमे खाण कमाण देगी कोनी? तेरा बुढ़ापा सुधार ले कम तै कम। अरे बेटा, कामां की के कमी सै, क्यों जिद्दी कर रह्या है? जिद्दी तो माँ तू कर रही सै, मैं की जिद्दी कर रहा हूँ? ले री टिंगरी नै आग्गै अड़ा देगी। बेटा, तेरे बिना भी मेरा जी ना लागे। तू चल्या जागा, तन्नै बेरा घर में आपां गिणे मिणे माणस सां, इसा बाहर कुणबा कोनी। ए माँ देख, झूठी डोंडरी ना दिखाओ मेरे आगे। मन्नै बेरा सै, मेरे तै घणा उसके ऊपर मोह है तेरा, और वा फिर भी बेरा कोनी कित तै ल्याई है तू ठा के। हे बेटा, नू ना बोले, तेरी बाण सै वा। मेरी बाण ना है माँ वा। बेटा देख, मन में इसे इसे फर्क नहीं लिया करें सैं। फर्क ना ल्यूं माँ, उसका न्यू बेरा ना जात के है, पात के है, तू ल्याई बस ना ठा के, मेरी बेबे बना दी। अरे बेटा, मन्नै ये संस्कार तो ना दिए थे, अक तू जात पात पर भी भेदभाव करेगा। जिब मन्नै दूध प्या के नै वा ओड बड़ी पाली सै, तो वा मेरी बेटी होई ना। फिर माँ, तन्नै तेरे पेट तै ना जामी ना, मैं तेरे पेट के आगूंगा। बस बेटा, चुप हो जा, तन्नै सारी बातां का ना बेरा। वा तेरी बाण सै, अर 2 दिन पाछे रक्षाबंधन सै, वा पोंची कोनी बांधेगी तेरे? तू हार ना और खा ली इसने। माँ, मेरी बात सुन ले, 2 दिन डट तो जाऊंगा मैं, भाई चलो त्योहार से, डट जावां, कोई दिक्कत ना है। फिर एक बात बता दूं, वा टिंगरी मेरे आंख्यां सामने नहीं आनी चाहिए। अर रही दूसरी बात, मैं उसपै पूंजी नहीं बंधवाऊंगा। अरे किसी बावली बात करे सै, भाण पूंजी ए बांध्या करे सैं। जब भाण होंदी ना तो पूंजी बंधवा भी लेंदा, फिर मेरी भाण ना हुआ, ना मैं उसने मानता। बेटा, तू समझ, क्यों इतनी जिद्दी करण लाग रह्या सै घर में? तम दो तो भाण भाई सो, एक या बहू सै। माँ, सिर्फ मैं एकला भाई भाई सूं, भाण नाम की कोई चीज ना है मेरे। और तू धक्के तै मेरे चेप करे है तो बस की भी ना है, मैं कतई ना मानूंगा बात तो। ठीक सै भाई, तेरा जी करे उस तरह कर ले, मानण का दिन तो तू। हाँ, मैं तो खरा लागूं तन्नै, जामदी गूठा क्यों दे दिया मेरे गेट में? ना बेटा, यो तेरे मन में बहम सै। अक तू खारा लागे सै, बहुत घणा प्यारा लागे सै। हाँ, प्यारी तो वा लागे है माँ, मैं तो फुट्टे ना सुहांदा। ठीक सै बेटा, तू दो चार दिन तो डटेगा ना? डटूंगा। अच्छा, तैने समेट के धर देंदी, इब के मींह आण लाग रहा है, मैं आज टोही ना पांदी किते। अर उस टिंगरी के काम पाऊं, ये मन्नै बेरा है। बेटा, नुकसान पर नुकसान करी जागी। काम तो बथेरा करे बेचारी। थोड़ा काम करे सै वा छोरी? फिर खावै भी टाइम का कितना सै वा, वो देख्या है? फिर तो दो रोटड़ी तो खा सै घर में, तन्नै वह भी खा सै। मन्नै वो सुहांदी कोनी माँ, मैं देख के राजी ना हूँ। ठीक सै। ले, जिस टाइम धोरै बैठ जाओ, उस टिंगरी का जिक्रा कर देगी, तेरी बेबे, तेरी बेबे। ठीक सै भाई, कर ले तन्नै जो अच्छा लगा वो। कर लिया काम, दिमाग खराब कर दिया। हे भगवान, कुण समझावै इस छोरे नै? अर क्यूकर कहूँ, के बात सै अर के ना सै। माँ तै भी कई बार कह दिया कि जेवड़ा बांट दे माँ एक ढंग का। इसी जेवड़ी नै के छोड़ा है बाबा, क्यूकर बांधूं इसनै मैं? तू तो कती हर रहा हो रही है, खड़ी हो के। ये खुल, छोटी सी जेवड़ी छोड़ राखी है। भाभी। चल, आ जाओ। के करण लाग रही सै? कुछ ना, या तुड़वा के जब्बे बैठ गया। छोड़ दे ना, कच्चा हो रहा है, आप बैठ जाएंगे। आप बैठ जाएगी, या चूंग जाएगी, फिर सामने दूध भी ना देवेगी। ऐसी कि मैं करूँ? देख ले। जाली ने। बैठी थी ना इबी आड़ै आराम तै। तू आड़ै के करण आ गई? घरां देखूं थी मैं, तू पाई ए कोनी। वो मैं न्यू कहूं थी, आज मार्केट में तै आती हाण ना मन्नै राखी दिखी अर मैं ले आई। फिर सही बात है, ले आई तो बांध दिए, रक्षाबंधन तो परसों की है। फिर तमनै बेरा ना, भाई मेरे पै कदे भी राखी ना बंधवाता। थम कह दो ना, इबकी बार राखी बंधवा लेगा। सारी भाणां ना अपणे भाइयां कै राखी बांधै हैं, एक मेरा ही भाई इसा है जो मेरे पै राखी ना बंधवाता कदे भी। मेरा तो रक्षाबंधन सूखा जावै। थम समझा दो ना भाई नै। निशा, मैं के समझा दूं? तन्नै तो बेरा ना अपणा भाई का कि कितना गुस्सा उसमें। वो अपणे मन की करै है, दूसरे की बात कोनी सुणता। पर कोई बात कोनी, मैं इबकी बार कहूंगी उसनै, बंधवा लेगा राखी तेरे धोरै, ठीक है? कोनी बंधवावै, मन्नै बेरा है। आपनै तो पिछली बार भी कही थी, जब कुण सा मेरे पै राखी बंधवा ली थी, जब भी न्यू ए कह दी थी। तो इतनी उदास होण की किसनै कह दी, न्यू बता। अर चल कोई बात कोनी, तेरा भाई तेरे पै राखी नहीं बंधवाता ना, तो हर बार तू मेरै राखी बांधण लाग रही, इबकी बार तू दो राखी बांध दिए, एक मेरे नाम की, एक तेरे भाई के नाम की, ठीक सै? वही कह्या करें कि भाई भाभी में के फर्क है, मैं ही तेरी भाभी हूँ, मैं ही तेरा भाई हूँ, ठीक सै? और आज यो तो है ना, भगवान का शुक्र है कि मेरी भाभी इतनी अच्छी है जो मन्नै समझै है, पर मेरे न्यू समझ में ना आता कि मन्नै इसा कौन सा कसूर कर राख्या है अक जो रक्षाबंधन पै मैं अपणे भाई कै राखी ना बांध पाती। मैं न्यू देखे जाऊं बाट, अक कद से मेरा भाई मेरे तै न्यू कहवैगा, "ले निशा, यारी कलाई अर बांध दे राखी।" तू रोवै ना, मैं समझाऊंगी उसनै, ठीक सै? और तू चिंता ना करै, इबकी बार तेरा भाई जरूर तेरे पै राखी बंधवावैगा, ठीक है? रोण की जरूरत ना है, आंख्यां में आंसू नहीं आणे चाहिए तेरे। मेरै बांध दिए तू राखी, कहण लाग री जब। अच्छा, तन्नै अपणी राखी दिखाऊं? चल दिखा, आजा। किसी की लेके आई है, चल। यो परस आड़ै पड़्या सै, टींगरी कड़ै गई तो? निशा ए, ए सुनीता। आजा, किधर है? दिखा ले। या री भाभी आड़ै। माँ। हाँ बेटी, मैं न्यू कहूं, टींगरी बेरा ना कड़ै गई। मेरे धोरै घेर में चाली, न्यू बोली राखी ल्याई हूँ, चल दिखाऊं देख तन्नै। माँ। ए बेबे, सुथरी सै ये तो। हाय चवन्नी निशा। सी, चवन्नी सी। ये तो बहुत सुथरी राखी ल्याई तू। सोहणी है ना? और देख ले। फिर। सोहणी है ना? बेटी, तेरी भाभी का अर तेरे भाई का दोनों इकट्ठी बांध दिए। माँ। अर देखे, किमे मीठा भी होया करे, खर्चा भी कर ले। तो अर देख, मच्छर खा के लाल हो गया टाइट ना कती। यो देख, कितना खून पी गया। बहुत मीठा खून सै तेरा तो। या अपना खून पीवे है, मच्छर इसका खून पीवे है। माँ, मन्ने ना बेरा, इन बातां ने छोड़। इब के भाई ने कह दे, भाभी तै भी कहूँ बंधवा लेगा राखी। देख, मैं इब की बार तो सुथरी ले आई और उसने पसंद भी आओगी। बंधवाओगा, क्यों ना बंधवाओगा बेटी? प्लेट में सुथरी डाल जचा के, मिठाई मिठुई धर के, अर बांध दे दोनों के। माँ, इब की बार थारे बेटे ने समझा दियो ना। इब या बालक थोड़ी रह रही है, सारी बात समझा है। बंधवा लेगा राखी, बंधवाण में के दुविधा हो उसके? बेटी, मन्ने तो समझा दिया और तू समझा दिए, लुगाई की घणी मान्या करें लोग। कितने ना मानना माँ, बतेरी समझाऊं हूँ मैं। क्यों माँ, तेरा तो बेटा है, इब तेरी ए ना मानेगा तो बहू की क्यूकर मानेगा? ए, मन्ने मेरे बेटे तै कह राखी सै, राखी बंधवा लेगा। भूंडा मुंह ना करे, ये होठ सन ठीक रखा कर तू। अच्छा, और थोड़े से दिन में तन्ने ब्याह ब्यूह के सासरे भेज दूंगी। भाभी। के माँ, बेरा ना छोरी बड्डी होते के साथ नू सोचण लाग जा, वैसे भी इन्ने ब्याह दो। हाँ देख, या भी छोटी सी आई थी आड़े, हैं? तो तन्ने भी जाणा पड़ेगा ना। मैं ना जाऊं इस घर ते किते। और जब ती तो कती कोन जाऊं, जब ती मेरा भाई मेरे पर राखी ना बंधवाण लाग जागा। या बात सुन के तो तेरा इब्बे बंधवा लेगा। हाँ, आगे तावली टपे। सच्ची? और हाँ, कह के फिर के करेगी? ब्याह करवा लेगी ना? ना, मैं ना कराऊं, फिर तो मैं राखी कोन बांधूं। ले कर दे ना ठा के ना, रक्षाबंधन वाले दिन बांध दिए, बंधवा देगा। ले, टेंशन ना लिया करते इतनी। और माँ, अच्छा, भी समझा किमे पढ़ाई लिखाई, कापी किताब, अक्षर किमे देख्या करे के भूल भालगी? माँ, कॉलेज में पढ़ण जाऊं तो पढ़वेंगी। मन्ने तो तू किताब ठाई कोन देखी सै, सारी हाण बालकां गेली खेली जा सै, कोड बड़ी हो रही सै। फिर क्या हो गया, थोड़ी देर बालकां गेला भी खेलना चाहिए। और है ना, ऑनलाइन क्लास चाल रहा है, इब यो किताब कतूबां आला सिस्टम खत्म हो रहा है। अर तन्ने कल उस फूलपति वाली छोरी का मारया रपटा, तेरा घणे हाथ चल रहा है। फिर वो चंद्रो के पोते का बुड़का भरे थी। तो चंद्रो आप लड़ ले, तन्ने के जरूरत थी? वा उरे उलाहणा लेके आई, तू तो पाई कोना, तेरा चोटा पकड़ के मारो रे बा। इन बातां तो छोड़ दो, उस बा काटड़ी ना, उसने जेवड़न तुड़वा रही है, उसने बांट दो एक रस्सी। रोज तुड़वा के बैठ जा फिर वा। बेटी, बेल ल्याऊंगी, के हो सै रस्सी तो। हाँ, तो नू करो, वा बेल ले ल्या दो, रोज की रोज झंझट खत्म हो जाएगी। वा चूंग तो ना गई सै? वा खुली छुटवाया या लियाई तगाजत में। तू जा, इब बांध। जा, ये क्या है तो और क्या है तो अटका दी उसने। माए, देख, इतने साल हो गए, मेरा भाई मेरे पर कदे राखी कोन बंधवावे। और तन्ने भी बेरा है, मेरा राखी आले दिन है ना, सारा दिन माथा खराब रहेगा। इस मारे अगर तू बात करे तो कर लिए भाई ते, जब बात कर लेगा तो ठीक है, के बेरा ना तो बेटी। मैं ना आड़े ते चली जाऊंगी किते। बस उस दिन तो कोई मन्ने टोकियो ही मत ना। देख बेटी, तम दोनों भाण भाई चाहिए सो मन्ने तो, थारे बिना कोई सा बिना ना रह सकूं। हाँ, इसका बेरा न किसा दिमाग हो रहा सै, मन्ने भी समझाया था, अर मैं पड़ा सो मेरा तो, बोले मैं तो बाहर नौकरी करूंगा, घर ना रहूंगी कोन्या। क्यों? उड़ै बोल्या मोटे पीसे मिले सै, आड़ै बोल्या किमे आणी ना जाणी ना, अर बोल्या मैं ना गुलामी ना करूं किसी दुकान दुकान पर लायक की। माँ, या कौन सी बात है? घर में चार आदमी है और भाई चला जाएगा तो घर खाली खाली सा लागण लाग जाएगा। उसके सहारे तो बाबू की भी याद कोनी आंदी। के बेरा बेबे, के दिमाग में चाल लिया बेटी, घणा ही समझाया था। बोले, तू तो नू जाणे सै, मैं भीख मांगण लाग जा, नू करण लाग जा, नू करण लाग जा, तन्ने निशा प्यारी लागे सै, फलाणा लागे। बेटी, माँ ने तो सारे बालक प्यारे लाग्या करें, इसका दिमाग में बेरा न के बड़ गया। ले, लेके आई मैं तो, वही बात सै। इतने चाह ते तो राखी लेके आया करूं, और सारी मेरी तो नू की नू कट्ठी हो रही है उस अलमारी में। इब की बार जब भाई ने राखी ना बंधवाई ना, तो सारी ने ल्या के ना गाल में गेर के और आग लगाऊंगी। बावली, नू भी कोई बोल्या करे सै के, भाई रह तेरा कहण ने, कोई रुस्या करे, कोई मन्या करे, भाण भाई का तो इसा ए काम होया करे। और जिब ब्याह के नै सासरे चली जागी ना, फिर याद करया करेगा वो तेरी सारी बात, मेरी बेबे न्यू अड़बाद करया करदी, न्यू करया करदी। धोरे धोरे सो ना, जा तो दुश्मनी बांध रहे सो। ओ, सुणा है के? जा रोटी घाल ले। हाँ। भूख लग रही है कसूती, हाँ। रोटी तो मैं घाल ल्याऊंगी। न्यू कहूँ थी, एक खुशखबरी बताऊंगी तमने। देख, खुशखबरी है तो तौल करके बता दे फिर तो। सच्ची में खुशखबरी है। निशा काल मार्केट में गई थी और इतनी सोहनी राखी लेके आ रही है, घणी सुथरी। फिर कोई न्यारी बात है? न्यारी बात है, खुशखबरी कोना थारे खातर? थारी भाण थारे खातर राखी लेके आई इतनी सोहनी। इस तै बड़ी दुख की बात मेरे खातर कोई सै कोनी। ऐस लोग ने पहले है कि नई बात सै या तो, पागल हो रही है वा तो। कित पागल हो रही है? पागल तो थम हो रहे हो। मैं पागल हो रहा हूँ? थम उस पर राखी बंधवा ल्यो तो के हो जाएगा? जो मेरी भाण ए कोनी वा, तो उस पर क्यों राखी बंधवाऊं मैं? अरे देख, उसकी पागलपंती देख, उन्नै बेरा सै, मैं उस पर कदे भी पूंछी बंधवांदा नहीं, फिर भी आए साल ल्यावै वा। पागलपंती तो थमनै कर राखी है। एक बात बताऊं, दुनिया का भाण ना हो, चाहे कोई धर्म भाण बणावै है, चाहे दूसरे की भाण कै राखी बंधवा के आवै है, सुन्नी कलाई कोई ना राखता। और एक थम हो जो घर में भाण होते हुए भी राखी ना बंधवाते। या मेरी सबतै बड़ी दुश्मन सै। तो दुश्मनी और दिनां निभा लिया करो ना, यो एक दिन तो इसा हो ना भाण भाई का हुआ है। वो तो मैं मानता ही नहीं जिब। तो थारा मानण तै के हो जा है? मेरे मानण तै होगा जो कुछ होगा। के बात है, माँ नै किमे बहकाई लागै तू? माँ नै क्यों बहकाई? मन्नै के दिखती कोन्या? काल नै मेरा भाई मेरे पर राखी ना बंधवावैगा फिर? हाँ, तेरा वो सागी भाई सै। या भी तेरी सागी भाण है। बेशक तमनै एक कोख तै जन्म ना लिया हो, पर है तो भाण है, भाण तो भाण होवै है। जिब मैं कह दी ना, एक तलाक कुछ भी हो जाए, उसकै हाथां मेरी कलाई पे पूंछी कदे ना बंधवाऊं मैं। यो भेदभाव भी थम ए करण लाग रहे हो। उसके मन में तो कोई फर्क कोन्या अक यो मेरा सागी भाई कोन्या। अर एक बात बता दूं, उसनै बेरा है कि यो मेरा सागी भाई कोन्या, अर थमनै बेरा है कि वा मेरी सागी भाण कोन्या। पर वा राखी है ना, उसनै तो ना बेरा ना कि सागी भाण भाई कोन्या। यो तो एक रक्षा सूत्र होया करै। किम्मे कोनी रक्षा सूत्र होंदा, मेरे ओड़ तै चाहे आज मर जावै वा, मन्नै कोई फर्क ना पड़ै। फालतू बोलण का तो हमनै ठेका ठा राख्या है। ताऊ ठेका तम ठा राख्या सारे घरक्यां नै। समझ में ना आंदी किसे कै। समझ में तो थारै कोन्या आती। माँ भी समझा के छक ली, मैं भी समझा के छक ली। एक राखी तो बंधवाणी है। क्यों बंधवाऊं तो मैं? उस टिंगरी नै तेरे दिमाग में फितूर बाड़्या है। उसने के दिमाग में फितूर बाड़ दिया? उसकी बोली बोलणा दिखे सै। उसमें तो सारी समझ है, अर वा तो सारी समझण लाग रही है, थारै समझ कोन्या आती। हाँ, खूब समझ सै मेरे में, बेवकूफ ना हूँ, नाज खाऊं मैं भी। बेवकूफ ही हो फिर। जब भाण नै भाण नहीं मान सकते तो इससे बड़ा कौन सा बेवकूफ है? मेरी भाण सै कोन्या, दुश्मन है, बता दी जिब। उसने क्या कर दिया इसा? उसनै तो बता दो एक बार, गलती तो बता दो उसकी। गलती एक हो तो बताऊं, सबतै बड़ी गलती या है कि वा आड़ै आई ए क्यां खातर। तो थम इस घर में क्यों जन्म ले रहे हो फिर? मैं मेरी माँ का जाम्या था। तो बेशक उसने जन्म ना लिया हो, पाली पोसी तो माँ नै है ना उसनै। तो फिर क्या हो गया तो? क्या हो गया तो? ये वा पाछै बड्डी हो जाएगी, हाँ, तो कोई दुश्मन की हो ना, उसकै भी राखी बंधवाया करै भाज के उस धोरै भी। मन्नै ना बंधवाणी, मन्नै ब्रह्म ज्ञान ना दे तू, ठीक सै? मत बंधवाइयो फिर, ऊपर तो कर दो, मैं बंधवा दूंगी। हाँ तो करा खेटाल, तू जी रस्सी घलवा ले तेरे गल में उस पै। तमनै समझाणा और ऊँट रेल में चढ़ाणा बराबर है। ठीक सै, खुआ दी तन्नै रोटी, भर गया मेरा पेट, बढ़िया कर दिया तन्नै, बोली खुशखबरी सुनाऊंगी। तो मेरे खातर तो खुशखबरी ए है, और मैं तो बहुत राजी हूँ, और राजी होके राखी बंधवाऊंगी। मत बंधवाइयो। बंधवाओगी उस पर राखी तू, तो मेरी बात कान खोल के सुन ले, जे तन्नै उस पर राखी बंधवा ली ना, तेरा मेरा रिश्ता भी खत्म है। फिर कोई बात कोन्या, टाल कर दो फिर। यो तो एक ना एक दिन तो होणा है ना। जब थम थारी भाण गैल रिश्ता नहीं राख सकते, तो मेरे गैल कौन सा रिश्ता राखोगे थम? थमनै रिश्ता की अहमियत का ना बेरा। बनावटी रिश्ता की कोई अहमियत ना होया करती कदे। तो यो कौन सा बनावटी हो गया? मुंह पर थोड़ी बहुत शर्म रह रही है के थारै? शर्मा ल्यो। और रक्षाबंधन वाला दिन है ना, कोई राह चालती भाण हो ना, उस पर भी राखी बंधवा लिया करै। और तू, तू पूरी दुनिया में एक बदनसीब भाई है जो रक्षाबंधन पर तेरी कलाई सुन्नी रहवै है। हो लिया तेरा भाषण पूरा, ठीक सै। समझ में आती कोन्या इसनै, चाहे भाषण समझो, चाहे समझदारी की बात समझो। माथा खराब ना करया करो मेरा तम भी। माथा खराब तो थम करण लाग रहे हो, जो सारे घर के मनाण लाग रहे। हाँ, रोटी तो खा जाओ इब। भगवान जाणे इस आदमी के दिमाग में के चल रहा है, किसने के फितूर बाड़ राख्या है, के दुश्मनी निभाण लाग रहा है ये सब। भगवान जाणे कद अकल आवैगी। खा राखी रोटी, खुआओगे तो हम परामठे। क्या हो गया भाई? के कोनी होया इस घर में, न्यू बता दे नै। क्यों कलह करवा राखी तन्नै? मैं तो थी ए कोनी घर नै, के बात होगी? घर नै तो कोनी थी, तू मार्केट में के लेण गई थी? तेरे खातर राखी लेके आई थी। राखी? जब तन्नै बेरा है मैं कोनी बंधवांदा, किसने कही तेरे ताईं? 2 रुपया तागा लागी बांध देगी, हैं? हम उसतै तेरा भाई हो जां के? भाई, राखी की कीमत रुपया तै थोड़ी तोली जाया करै, उसमें तो भाण का प्यार होवै है। इसे प्यार की मन्नै कोई जरूरत ना है, जी तो करै तेरी घेटी भींच के मार गेरूं। आंदे मेरे बाप नै खागी, अर आड़ै पाट के उस दिन तो आड़ै कलह कोनी मिटण म्हारे घर में। माणस खाणी है तू, बेबे कोनी मेरी। अरे के मेरा गेल भी खा के आ रही हो तू? के तसल्ली तेरी? के बोलण लाग रहा भाई? चुप! फालतू नहीं, मेरे साथ मत आया कर तू। ये तो बस माँ की वजह बच रही है। और जी तो करै रात में सुत्ती नै काट गेरूं, फिर क्या करूं? पुलिस का डर लाग्या, फांसी चढ़ा देगी मन्नै। शर्म नाम की चीज है कोनी। इतना बहा करी आंसू, मेरे को रहा कोई आड़ा है। सारे अशुभ काम करेगी। ये जुबान कोनी के मुंह में? मत। भगवान, मेरे ते ऐसा कौन सा गुनाह हो रहा है जो मैं हमेशा अपने भाई खातर राखी लेके आऊं अर वा बंधे भी कोनी। अर भाई मेरे ते इतनी नफरत क्यों करे है? बल्कि उसने तो राजी होना चाहिए कि तेरे ते छोटी बाहण इतना प्यार करन लाग रही है। अर यो तो मन्ने देख के ही राजी कोनी। ले पहले ए काढ ली, झाड़ू काढे पाछे ही बहू चली जागी या जागी, पाछे काढूंगी तो ठीक ना लागे। हाँ बेटी। ठीक सै, मैं जाऊंगी। हाँ बेटी, देखे तेरी माँ नै अर तेरा बाबू नै राम राम दिए मेरी, तेरी काकी ताइयां नै राम राम दिए, हैं? अर देखे बेटी, पोंची बांध के तावली ए बाहर आइए। माँ, जब्बे तो जाण लाग रही हूँ जल्दी, राखी बांध के शाम नै उल्टी आ जाऊंगी घर नै। बेटी तन्नै बेरा सै, मेरे पै तो यो घर घर का बणा का डांगरां आला तू ए करे सै, मेरी आदत छूट गई। ए माँ, श्याम श्याम की बात है, नीशू धोरै करवा लियो, घर का तो काम वा करवा देगी अर प्लाट में थम कर आइयो। थमनै तो बेरा ही है, अक रक्षाबंधन वाला दिन मूड खराब हो जा, इस मारी मैं तो चली जाऊं। अर मेरा भाई तो कहवै था अक मैं आ जाऊंगा बेबे, मैं कहा ना रे, इस बहाने माँ तै भी मिल लूंगी, मैं आ जाऊंगी। और बेटी, माँ बेटी सौ बतलाऊं अपनी, हैं, अर जी राजी हो जा सै पीहर में जाके, और छोरी भी आई पाऊंगी तेरा आन में घड़ी। या तो सही माँ, एक अपना ही घर इसा है जो इस घर में एक भाई है जो अपनी भाण पर राखी ना बंधवाता। क्यों अपना भी दिमाग खराब करूँ, इस मारी मैं तो चली जाऊंगी माँ। ठीक सै बेटी, के कर लिया इसका, नागा सै, इसका ना खुद सोचनी चाहिए। ठीक सै माँ, लेट हूँ, मैं चली जाऊँ फिर बस में। कित लेट हो है? घर नै जाऊँ अपना भाई का राखी बांधण। के जरूरी सै? क्यों? तन्नै ना जरूरी तो उसनै भी जरूरी कोना के? सारे भाई तेरे जिसे हैं के, जो राखी ना बंधवावैं अपनी भाणां पे? बांध के आऊंगी मैं तो। फालतू ना बोले। फालतू मैं बोलण लाग रही, फालतू तो तू बोलण लाग रहा है। तो माँ, के जरूरी सै? एक तागा तो बंधना सै वो। अरे, तन्नै तो तेरे खातर तागा है, उस खातर तागा कोनी ना, मेरे खातर तागा वो। आई बात समझ में? मेरे सारी समझ में आ रही है। कित ना जाना, अपना काम कर ले। ओ भाई। खेत में जाके निंदाण करना आप ही नै। यो बहुत बड़ा त्योहार सै, निंदाण तो होंदे रहेंगे। अर देखे, बाट देखण लाग रहा है इसका भाई। एक तू निकम्मा सै, जो तन्नै राखी ना सुहांदी। एक भाई बॉडीगार्ड होया करे भाण का। माँ, बाट तो रोज देखे हैं, फिर रोज ना जांदी है। माँ, इबे जाना जरूरी सै के? यो के जाणै भाण की सार नै, के जाणै भाण का प्यार नै, क्योंकि कदे भाण तै राजी बोलता तो कोन्या। हाँ, हाँ, सारा थामे नै बेरा है। अब बेरा जब्बे भाजी जाण लाग रही। मैं भाई कोन जाना, जिब कह दी। जाओ। जाना, खेत में जाना, काम करना उड़ै। अरे जाण दे। कोन जाना माँ, कह दी ना एक बार। अरे मिल आओ इसकी माँ तै, सौ बतला के आओगी। जब मेरे तो ऊपर होके जाण लाग रही है ना, तो बस उड़ै रह जाइए। तो या कौन से मतलब का, थमनै बेरा कि साल का पहला त्योहार आण लाग रहा है और भाण भाई का रिश्ता है यो तो। तो फिर राखी बांध कोन सकती के मैं? जे तू राखी नहीं बांधेगी तो तम भाई भाण कोन रहोगे के? अरे दूसरी बात, तम न्यू कहो रक्षा खातर हो, तो तेरी रक्षा मैं करूंगा, इब वो ना करे। अरे ओ घटिया, है गिरेओड़ा, ये संस्कार तो ना दिए थे, पर तै तो कति गिर गया, तै तो जाणे कोनी भाण की सार, अर या जाणे सबका भाई की, तो इसनै भी ना बांधण दे, रिश्तेदारी बणाई बणा सै। और हाँ, के कहण लाग रहे हो? तू करे मेरी रक्षा? मेरी रक्षा तो छोड़, तू अपनी भाण की रक्षा नहीं कर सकता, तो मेरी कित तै करेगा तू? जब वो मेरी भाण सै ही नहीं, तो उसकी क्या रक्षा करूं? और उसके ऊपर कौन सी बिजली पड़ रही है? बिजली पड़न की कौन सी बात होगी? इब इसनै कौन समझावै माँ, जब इसका किसे गेल्या रिश्ता हुआ, जब तो यो रिश्ता निभवावैगा। अगर तू मानै कि हाँ मेरी भाण है, जब तू उस पर राखी बंधवावैगा, अगर तेरी भाण ना तो तू राखी ना बंधवावैगा। हाँ। तेरी चलेगी क्या इसमें? तो तू मत बंधवा, तू मन्नै मेरा बैग छोड़, मन्नै तो बात जाण दे। नाट गया ना। माँ देख लियो, कौन सी बात करण लाग रहा है? बेटी असली अनाड़ी सै, कति कमीण मान लिए इसनै, 12 महीना का त्योहार पर भी जूत बजाण लाग रहा है। आज किम्मे हो। तो कोई बात कोनी, मत जाण दो, मेरा भाई उरै आ जाएगा, आड़ै बांधूंगी मैं तो। मैं तो बांधूंगी, वो बंधवाण आला है। कोई ना, तू कर उसका तो फोन, आण खातर मैं नाटूंगा उसनै, देख तू। नाटेगा तू। हाँ, नाटेगा तू। त्योहार का दिन भी दांदां बरसा रख्या, खामखा की। तू ना बोल, तुड़वा लेगी हाड़ बिना काम। तू हाथ तो लगा के दिखा। माँ, इसनै डांट ले। डांट राखी सै, तू डट जा। खेत का डरावै सै, खाण दे ना खा। ठीक सै, मैं किमे सूं। सत्यानाशी। तमनै के लेणा उस बात तै? ना किम्मे ना लेणा। रक्षाबंधन, रक्षाबंधन, रेल बणा राखी इस बात की। वो हम पड़ जाना, भैया दूज मनाओ ना तुम, भैया दूज का जाणा कि मेरी भाण मेरे किस खातर कितनी जिंदगी की के के काम ना मांगै सै, ना तू रक्षाबंधन ना मानै, तो किसे त्योहार ना मानै भी सै। मन्नै खूब मान रखा है, खूब बेरा है। मन्नै बेरा मामे भी किसे है, तू भी किसी है। थारा रिश्ता कित जा है फिर, न्यू बता दे, वो कोनी आंदे, ना तू जांदी। मैं तो बूढ़ी होगी बे, के जरूरी सै? फिर माँ, जब तू बूढ़ी होगी, तो सारे रिश्ते खत्म हो गए के? फिर तू मन्ने क्यों ज्ञान देण लाग रही है माँ? जब उम्र गेल रिश्ते की मियाद खत्म हो जावै है। अरे दाइड़े का झाकू हम पड़े, तेरे गेली बहस ना करी जा मेरे। हाँ, सच्ची बात कह दूं मैं, जिब खरा लागूं तो मैंने। ऐसा वो हरिश्चंद्र। सुन मैं तो, अरे बैठ पर ना पड़े, काम कर ले किमे, पड़ गया अड़े। खेत में चलना है, आजा। जाओगा यो खेत में सत्यानाशी निरभाग, किसे कर्म का भी कोनी। हर एक त्योहार पे इसने रोना। हे श्याम बाबा, थोड़ी बहुत सतबुद्धि दे दे मेरे बेटा ने, किमे यो घर में सुथरा ढाल रहन लाग जा। ये राखी है ना, मेरी भाभी अर मेरे भाई के हाथ पे बहुत सुथरी लागेंगी। अर बेरा हमने भाभी ने समझा दिया होगा भाई, इस बार तो मेरे पर राखी बंधवा ही लिया होगा। एक काम करो, पहला भाभी ने पूछ ल्यूं कि भाई मान गया कि ना मान गया। अर जब धोरे बैठा हुआ है ना, तो उड़े बांध दूंगी राखी। भाभी, कर ली थाली तैयार? थाली तैयार कर ली। अर भाई तै तुमने बात कर ली, आज तो वो मेरे पर राखी बंधवा लेगा, है ना? इसा करी तो थी बात। फिर मान गया? तू, हाँ, आ जावे तो ले, तू मेरे तो बांध दे जब तक। सै कोनी के आड़े? आड़ा ही होगा। थारे, मैं न्यू सोच रही थी, अक दोनों इकट्ठे बांध दूं। चल तो फिर बोल ले, आड़ा ही होगा इतना। माँ धोरे पाओगा, ले मैं बुला के ले आऊँ हूँ तो। आज इतने साल बाद अपने भाई का राखी बांधूंगी। मेरा तो कसूता चा चढ़ रहा भाभी। ए निशा रुक, माँ धोरे भी कोना तेरा भाई। तो कड़े गया? जावा कड़े था, घर छोड़ के गया वो, और सिर्फ तेरी वजह ते गया है। तन्ने रट्टा लगा रखा, राखी बांधूंगी मैं, राखी बांधूंगी। तेरे भी समझ में कोना आती, जब अगला नहीं बंधवानी तो क्यों पीछा पड़ रही है तू? प्यार तो मनाने लाग रही, तेरे भी समझ में कोना आती, पर तू भी न्यू चाहवा कि इस घर का नाश हो जा बस। और आज वो गया हो। भाभी, के बोला है? तो सही बोलण लाग रही हूँ, जब मैं तेरे तो प्यार तो समझाण लाग रही हूँ, कोना बंधवाता, कोना बंधवाता, तू मेरा बांध दे राखी। तो तन्ने भी आंट लगा राखी, के भाई का बांधूंगी, उसने कोना बंधवानी ना। इब गया वो, के बेरा कित गया है? मजाक करे है ना, अक मैं इतने साल बाद अपने भाई का मजाक कोना करती, मजाक तो तन्ने बनवा दिया। इब भी तेरे तसल्ली ना होती, मर जाएगा जब होगी के तसल्ली तेरे, जब तो न्यू हो जाएगा कोना मेरा भाई, अक मर गया, जब संतुष्टि मिलेगी ना तन्ने। ना भाभी, अगर या राखी ना बांधण तो मेरे भाई की जिंदगी बनी रहे है ना, तो मैं या राखी ना बांधूं, मैं टाल कर दूंगी और कदे राखी का नाम भी ना लेऊं। बस मैं न्यू चाहूं मेरा भाई हमेशा खुश रहे और वो हमेशा तू रहन तो ना देती खुश, उसने रहन तो ना देती। जब मैं कहना ले मेरा बांध दे, ले इस राखी तो तू बड़ी बढ़ेगी तो ले मेरा बांध दे, दोनों बांध दे। अर माँ ने कह ले उसने टोह ल्याओगी, ना फोन मिलता उसका, कित जा रहा है। माँ, सुनीता के तेरा प्या दे पानी, तू दुखी हो रही बिना काम। सुनीता प्या दो चाहे मैं प्या दूं, तन्ने तो कोई मतलब कोनी, डांगरा तै ना को घर तै ना क्या तै भी। माँ, तन्ने बेरा है ना, क्यों गया था बाहर? क्यों गया था? वा छिपकली सी गेल पड़ लिया फिर। हाँ, बाहर पड़ गई नू, बाहर लिकड़या तै है, शर्म तो कोनी आंदी तन्ने? मन घणी आओ। दुनिया के भाई राखी बंधवा रहे सैं, काम की और छोरियां पे भी हाथ भरे भरे सुथरे लागत, पर तू तो सत्यानाशी सै। बेरा नी किस दिन का पैदा होयोड़ा सै। माँ, चाहे किम्मे कह लो मेरे ताई, मेरे कोई फर्क ना पड़ना। मैं सूं न, उसा ही रहना सूं, मैं कोन बंधवा राखी उस पा। रे, एक तागा इस हाथ का बंधवा लेगा, के मर जाएगा तू? छोरी का जी राजी हो जाएगा। माँ, सारे पाखंड हो हैं ये, किम्मे ना होंदा। तड़का तेरा छोरी होगी ना, जिब देखूंगी, सारे सोण शास्त्र करेगा के ना। हाँ, क्योंकि वा मेरी बेटी होगी, मेरी घराली जामेगी उसने, मन्ने पापा कहोगी वा। तने दिमाग में तो गोबर बड़ गया के तेरे, हैं? तने के सोच रखी सै? अरे बाण तो बाणे होया करे। ठीक सै माँ, मन्ने किमे कोनी, चल अपने घरां। अड़ू बिना काम कटिया कर रखे सै भैंस ने भी। मेरा भाई एक बार दिख जा मन्ने, मैं कदे तेरे राखी ना बांधूं। बस नू कहूंगी, भाई तू घर तै ना जाइए, मन्ने ना बांधना यो धागा। आज यो सारा टंटा ही मेट दूं। जब तू नहीं रहोगी ना, तो इसकी समस्या मिट जाएगी। मार दूंगा तेरे कहीं। लिकड़ जा तू। बंदे मेरा, लिकड़। भाई। रुक जा। तेरे इस बात का घमंड सै ना? ए। भाई, के करे? खड़ी हो। भाई। खड़ी हो। के हो? के हो? हाँ? लिकड़ जा। भाई। लिकड़ जा, मैं सही कहूँ, जिंदा रहना चाहो तो। भाई। नहीं तो तेरा आखिरी दिन होगा धरती पे। मैं चली जाऊंगी आड़े ते। लिकड़। पर तू किते ना जाइए घर ने छोड़ के। ओहो हो, ठंड ना कर, लिकड़ जा। कोई जरूरत ना मन्ने तेरी। ते खेल बना रखा है। बढ़िया है, मर मरा जाए किते। बढ़िया हो गया, रांद कट गई। क्या हो गया? क्या हुआ है? किम्मे कोनी होया, जो कुछ होया है बहुत अच्छा होया है। अरे, के खिंड रहा यो? देख ले, आंधी, दिखदा नहीं है। मतलब? मतलब यो सै माँ, मन्ने आज ना बीमारी जड़ तै खो दी है। जड़ तै खो दी? हाँ। ये राखी तो निशा लाई थी माँ। हाँ। कित है वा? क्या? बांधने की कोशिश करा थी, काढ दी मैं तो धक्के मारे। काढ दी? हाँ, काढ दी, क्योंकि यो घर अपने तीनां का ही है। अर वो जायली घर तै इन ताइयां का के काम सै माँ? सत्यानाशी, तै बड़ा चौधरी हो गया है? मेरी कोई जरूरत कोनी रही घर में, तै इतना बड़ा हो गया के? हैं? हरामखोर, तन्ने नू भी बेरा सै के कि तू किसकी औलाद सै? बेरा है माँ, थारी औलाद हूँ। तो वा भी इन्ने की औलाद थी। वा कोनी थी। फालतू बोलण लाग रही पे। अनाथ थी वा। शर्म कर ले। अनाथ थी वा। ठा के ल्याए थे उसने। तो सुन ले। गुरुजी, बच्चा रोण की आवाज आपने भी आई? बच्चा रोण की आवाज मन्ने भी आ रही है। चलो देखां कड़े ने आ रही है आवाज। हाँ, चलो। हाँ, जा गुरुजी, जोर जोर तै बच्चा रोण लाग रहा है। देखां, इस साइड भी कोनी। इस साइड तै आ रही है। गुरुजी, उस साइड तै आण लाग रही है आवाज। आ जाओ। यो है। हाँ। यो रहा। बाबा ने दे दिया ना? हाँ। बाबा ने दे दिया, हो गई इच्छा पूरी, हैं? हाँ गुरुजी। हाँ। आज मेरी इसने पालियो, खूब अच्छी दाव राखियो। हाँ गुरुजी, आज मेरी तमन्ना पूरी होगी। होगी ना आपकी तमन्ना? श्याम बाबा ने मेरी सुन ली। हे श्याम बाबा, आज मेरी सुन ली। मन्ने तो विश्वास ही ना हो रहा था, इतने दिन हो गए थे आंदी ने, कुछ ना सुने, पर आज तो मेरी खुशी का कोई ठिकाना ना रहा। यो मिल गया ना, बाबा ने कहा, समय से पहले भाग्य से ज्यादा इंसान को कुछ नहीं मिलता। भगवान ने दे दिया इसको, अपने घर ले जाके पाओ। आसपास में अपन ने देख लिया, कोई नहीं है, भगवान ने आपके लिए ही दिया, आप इसने पाओ। हाँ गुरुजी, आप ठीक कहो। चलो आओ बाबा के दर्शन कर। चलो माथा टेक के आवांगे। तू उसने के अनाथ बतावे, अनाथ तू भी सै। गलती मेरी ए सै। उड़े घाम में पड़्या पड़्या तू और था, तड़फण लाग रहा था श्याम बाबा के मंदिर के आगे। अर मैं ठा के ना अपनी छाती का लगा लिया। माँ, माँ, के कहण लाग रही है तू? कदे बात झूठ सै माँ। मन्ने कदे मन में या बात नहीं सोची, तू किस जात का सै, तू के सै, किसका सै। बस श्याम बाबा पे या भीख मांगती रही, माँ। मन्ने बेटा बेटी दे दे। माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ, मैं अनाथ कोन्या माँ। माँ, एक बार कह दे, देख मेरे कने एक बार माँ तू। माँ। इब नू बता ना, निशा में अर तेरे में के फर्क है? दोनों एक जैसे हो ना। तू किस हक तै माँ कहण लाग रहा है, के हक जताण लाग रहा है? जितना हक तेरा है ना, उतना हक उस छोरी का भी है। काढ तो दी वा घर तै, तन्ने भी लिकड़ना चाहिए ना, क्योंकि तेरी माँ कोन्या ना, ना इस घर पर तेरा कोई हक, जो तू जिस हक तै रहेगा इस घर में। लिकड़ ले तू भी। एक शर्म नाम की चीज ए कोना रह रही। और दूसरी बात और बता दूं, शर्म तो उस माँ नै आणी चाहिए जो तन्नै मंदिर आगे गेर गई थी, उसकै भी शर्म ना थी। और तू के कहण लाग रहा है, रिश्ता की कदर? सच्ची में तन्नै तो रिश्ता की कदर कोना। अगर रिश्ता की कदर होती ना, तो आज तू उस पर राखी बंधवाता, ना कि उसनै धक्के मार के घर तै काढता। कुछ भी कोना, बस शुक्रिया अदा कर इस माँ का, जो तन्नै उठा के ले आई, पाल पोस के इतना बड़ा कर दिया, पढ़ा लिखा के ना, और इस मुकाम पर खड़ा कर रख्या ना, इसका धन्यवाद कर। नी के बेरा कित गलियां में ठोकर खांदा फिरदा। ले आई, उसनै कित तै लेके आवैगा, अर नी तू भी लिकड़ जा। वा मेरी नहीं सै ना, तो मेरा तू भी कोनी। जब मेरी बेटी नै लेके घर में नहीं आया ना, तो तू इस घर में बड़ ना जाइए। माँ, मैं इब्बे जाऊं, इब्बे लेके आऊंगा। माँ, तन्नै इतनी बड़ी बात क्यां खातर लुकाई? बेटी, मन्नै न्यू सोची थी, यो राज राज ए रह जाएगा ना, तो ठीक रहेगा, क्योंकि मन्नै एक माँ बणन का शौक था, पर यो इस छोरी के लिए भेदभाव नहीं करता ना, तो यो राज मैं कदे नहीं खोलती। चिंता ना करे, लेण गया ना, आ जाएगी अपनी निशा, ठीक है? अर यो राखी भी बंधवा होगा। चल भीतर चल। बाल्टी ले चल बेटा। निशा। निशा! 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 पागल हो रही थी ये? क्या करण लाग रही थी यो? तेरे तै बात करूं मैं। और के करूं, जब तन्नै मैं आच्छी ए कोनी लागती। बस बेबे। तेरी मैं बाहण ए कोनी। सारी गलती मेरी है। मन्नै बेरा पाट्या है, तू तू कोनी, मैं भी ना तू। हाँ बेबे, मैं तेरा बहुत बड़ा गुनहगार हूँ बेबे, बहुत बड़ा गुनहगार। बेबे, मरना तो मन्नै चाहिए आड़ै, तन्नै नहीं। ना भाई। हाँ। हम दोनों जने अभागे हैं। हाँ। हमारी किस्मत में प्यार प्रेम है ही कोनी, ना माँ का प्यार, ना बाबू का प्यार, अरे बेबे। ना भाई का। बेबे। अर तन्नै मैं क्यों बचाई? तेरी जिंदगी में तो या मुसीबत खत्म होण लाग रही थी ना। बस बेबे। मैं चली जांदी, फिर तू न्यू कहवे, ना। हर साल इस राखी नै लेकर खड़ी हो जा। आज के बाद कोनी दिखै भाई। बस बेबे, ना जिंदे जी नै मारै, तेरा पहले बहुत बड़ा गुनहगार हूँ। माफ कर दे इस तेरे सौतेले भाई नै। पां पकड़ूं तेरे। भाई, इतनी बड्डी कोनी मैं, अक जो तू मेरे पां पकड़ेगा। माफी तो मैं मांगू कि मन्नै हर टाइम तेरा दिल दुखाया। दिल तो मैं दुखाया तेरा, तेरे पै हाथ ठा देंदा, तेरे आगे तै रोटी खोस लेंदा, तेरे तै कदे पढ़ण ना दी मन्नै। अर हमेशा ताने दिया करदा कि तू सौतेली है, तेरे माँ बाप कौण सैं बेरा कोनी, बेरा ना किसकी नाजायज औलाद होगी। बेबे, गुनहगार तो मैं हूँ तेरा। बेबे चल मेरे गेल घरां जा ना, बेबे चल। भाई, मैं घर नै ना जाऊं। बेबे, जे तू घरां नहीं जाएगी ना, तो मैं भी घरां ना जांदा। मैं भी आड़ै कट के मरूंगा, देख लीजिए। ना भाई, तू घर नै जा। ना बेबे। मैं ना कहूँ तेरे तै राखी बांधण की। बेबे, बस बेबे। माँ नै तेरी जरूरत है। बेबे, उस घर नै माँ नै मेरी जरूरत सै ना, उतनी तेरी जरूरत सै। अर मन्नै उस घर की जरूरत ना है, मन्नै मेरी बेबे चाहिए आज के दिन। बेबे, पां पकड़ूं तेरे, चाल पड़ बेबे, चाल पड़ बेबे। इस भाई नै माफ कर दे बेबे, तेरे तै पक्का वादा करै है, यो तेरा भाई तेरी हर एक रक्षा करेगा। तेरे सिर पां धरूं बेबे। बेबे, रो ना बेबे, चल अपणे घर चल। चल, माँ बाट देखै है। बेशक अपणे ताईं जन्म ना दिया हो, लेकिन पाला पोसा तो अपणे ताईं। बेरा ना छोरी किस हाल में होगी, कित होगी, अर कित जागी छोरी की जात नू। बस माँ, थारा बेटा जा रहा ना लेण नै, इब आंदा ही होगा, चुप हो जाओ। बेटी, के बेरा कित ओड़ मुंह उठा लिया होगा छो-छो में छोरी नै। इसा कुछ ना करै। हमनै बेरा ना कि अपणी निशु कितनी समझदार है। छो बेशक हो, फिर भी एक मिनट सोचेगी वा। वा तो सोचेगी, इसनै तो ना सोची ना, कितना बड़ा अपमान कर दिया छोरी का। इसनै के जरूरत थी थाली बगाण की? बस तम चुप हो जाओ एक बार। निशा। निशा। आगी। कित मिली? रेल की पटड़ी पै कटण जा रही थी। कटण जा रही थी? मेरी इज्जत। अपणी गलती का एहसास होया है कि ना होया? अक राजी होके बताण लाग रहे हो? माँ, मैं आज के बाद में कदे राखी का नाम ना लेऊं। इस राखी नै हमेशा मेरे घर में कलेश करवाया है, कदे तेरी गेल, कदे मेरी गेल, कदे भाभी गेल। और आज के अब तो मन्नै या बात बता, कटण क्यों जाण लाग रही थी? मरण तै कोई वो सॉल्यूशन है के? कोई बात का हल है? एक मरे तै आदमी तै सॉल्यूशन हो जा कोई बात का? अरे बेटी, कम तै कम मेरे तै ही तो किमे बतावै रे। अक भाई नै या। कोई ना बेटी, भगवान नै तू जिंदा राख दी, के बेरा के अनहोनी हो जा। निशा। बेबे। ना भाई। निशा, किसी बात करण लाग रही, बंधवाण लाग रहा ना? हाँ बेटी। तो बांध राजी होके ना। मेरी बेबे थी, तो भी रक्षाबंधन पे कलाई में से सूनी रही है। तेरी ना रहे। आज पहली बार तेरा भाई बंधवाण लाग रहा है ना राखी। हाँ बेटी, बांध दे। हाँ बेबे, तेरा भाई खुद कहण लाग रहा है। ले बेबे, पहले तू मीठा मुंह कर। ये तो चलो। खुश है ना? सुनीता। हाँ माँ। किमे मीठा बना ले बेटी। हाँ माँ, बनाऊंगी। भाभी। इस राखी की असली हकदार तो तू ए है। तेरी वजह तै आज इस घर में मैं अपणे भाई कै राखी बांध पाई। बेबे। बस इब रो ना। खुश हो तो। बस बेटा। वो रुपये दिया कर, मेरे पास रुपये ना। कोई बात कोनी, मैं दे दूंगी। चलो, इब भीतर आ जाओ।